আচ্ছা सब सरी जाऊे तमे नाम के पुरुष नहीं रसरी गर्लफ्रेंड भी नहीं आसुथिबा जमा पडुछे इ नपुंसक की बातेरा गाना तमर दादा मोर घर के आसले कि नहीं आसले कहीं काम को ए मां एरे बर्तन तो काम नहीं रात क्या जागो चलो नानी तमर दादा तो पानी भीतर फेंक कुछेर भीतर माटी भीतर रेंटा धान भीतर पोर पासे भीतर जो को मुर्गी पर कथा कहे के कहने मते कहगो neko ना neko के खाने लगे तुई कर बिहोन को डाल वाला सुना रंगता है बिहान वाली पचरा पचरा काना करू काना देखि जो छे एदा काना करू पचरा पचरा ई आखला वाला तोर में जरा छना कर डाकलु छे गो आ रवा रवा बोल छे ए ई रवा केंद्र देखे देखो न जा हमर भाई हां एरे देखि जरा पांपा में जमा हले आछे ए रवा डोंगला हो डालो आरे के चल तेरे मुर्गा बडालो बहुत पुटे आउ छे हां मोर तो पुटे से हाथी बोल तू दुईटा फोन दर्शको तमर दादा कहा रवि साथे नपुंसक कहले अरे इतने सुंदर स्त्रीटे जंगल दी छाड़ी दी करछे न अन्य जंगल चल तमर दादा के पछरे करे आसबो जो आगो कहा रवि साथे नपुंसक कहले अच्छा नपुंसक ले रवा केनता करे हेलु कहा रवि साथे रवा हेलु इटा केंजुवा कथा केते बेला कथा के तते रवि साथे थिला ले रवा हेलु अरे सुंदर नाच के बिहाय ला घरे छाड़ी दिछु आहे गवस्तदी के हे घर मोर छुदे हे कथा कहल बोले तोर में तेरे घर के आनबा आ जदी भी कहि पाल बोले एंड्रो सेंड्रो ना सेंड्रो बेला का लेके का गोटी घर मान्यति के हला करो तो पूरा गगटल होते जे गाय दम मोर गाय मोर गोर कोते घर से करा पर हम का करो चला है बगला सर लागते के नहीं लागे एंटा रंग भी नहीं से तमर दादा भुसकी रंग ए मोटी को चार मोटी को दे भुसकी रंग वाह हटा हटा के काटी कर कार अभी साथ दिन अपन सगाई ने पर भुसकी रंग है कथा को बोले कथा कहलो ना ए नाम होले मत अंजना सुत ईश्वर अंतर हेली मजात आहा ईश्वर रे तर ना गजात भजता देखुलो परिवार ईश्वर का ब्रह्म हेली मजा जातो प्रकृति ईश्वर भीतर जाता है हां बोले नहीं पिला है गो सत्य त्रेतया द्वापर कली और चारि जुग व्रत पड़ुछि धल्ला ई चारिटा जुग रे तमा कहा जन्म होती हां बोले कथा घर बा भूली गलु रे सजनी भूली गलु रे
সত্যি আছে করে তোমার দাদা করে আমার খুশি আর বলছিলেন এলো শুনি আচ্ছা বাবু নিচে বসে বসে তুমি বলো তো হয় গো সেটা লাগে বাবু নারে কো নারে বাবা তো পিছে তো ফাটিয়া বাবু দেখি করি বাবু মই কাজ করে দিলে তো সাপ লাগিয়েছে সব কথা হ্যাঁ তোমার দাদাকে সহজে অবিশ্বাস করে দেবে ସେମାନେ ତ ମନ ଋଷି ହେଇକରି ଗଙ୍ଗା କୂଳରେ ତପସ୍ୟା କରେ ଆଉ ମୁଁ ସେ ଗଙ୍ଗା କୂଳରେ ସ୍ନାନ କରେ ମୋ ରୂପ ଅଜୟକୁ ଦେଖି ତମର ତ ଦଶ ହେଇକି ପାଇଲେ ଆଉ ଚିମଣି ମାରି ଛଟପଟାଇ ଗଲେ কাজ মানে কহ বাবু সব কথা সুন্দর যদি রাব সাদা নাই যেতে দেখুছিলেন বাবু খাইবো বহুত দিন ধরে বাবু লোক দিলা বাবা চিমনি কাহারে বসে তোমার জ্ঞান নেই না কাজ ভালো মনুষ জ্ঞান নেই না হ্যাঁ যাহা দেহরে হিংসা কপট ছন্দ মিছ মায়া লোভ କିଛି ବି ଥାଏ ତାକୁ ଋଷି କୁହାଯାଏ ତମେ ଋଷି ସେଥିଲାଗି ମୁଁ ଅଭିଶାପ ଦେଲି কাজ মানে সারা ସତ୍ୟ ଟିକେ হ্যাঁ ଏ କହିବା କେବେ କଥା বলে এই কথা জানো না অত্রতা হলো মনো হনুমান এই ডরিয়া পিলা ও হনুমান করে কাম এটা ছেলে ছিলালো তবে সে হনুমান মুই হনুমান আর তোমার সীতা রামচন্দ্র অভিশাপ করে কোন সব হয়েছিল হয় নেইছিল রিপয়া যুগের কথা করছিল কাঁ কথারে মা যেତେବେଳେ ସୀତା ମାତାଙ୍କୁ ଲଙ୍କା ଗଡ଼ରୁ ଆଣିଥିଲେ ସମସ୍ତେ ଭୋଜି ପାତି କରି ଖାଉଥିଲେ ତ ହନୁମାନଙ୍କୁ ସୀତା ମାତା ଯେତେବେଳେ ଅନ୍ନ ଭୋଜନ ନେଇ ଦେଉଛନ୍ ହନୁମାନ ଗୋଟେ କଥା ଭାବିଲେ କାଣା ଭାବିଥିଲେ ମତେ ଯଦି ଏନ୍ତା ତିନିଟା ମିଲତା ତାପରେ ସବୁଦିନ ରାନ୍ଧି ବାଡ଼ି ମତେ କରିତେ ବି ଦେତେ ହେଲେ এই কথাকে ରାମଚନ୍ଦ୍ର ଜାଣିପାରେ ମୋର ପରମ ଭକ୍ତ ଏଡ଼େ ବଡ଼ କଥାଟେ ଭାବିଦେଲେ ଭାବିଦେଲେ ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛି ହନୁମାନ এই জন্মরে তো সেটা সম্ভব কথা নহে দ্বাপর যুগরে সেই সীতা রাধার উপরে জন্ম হইবে আমি তুমি চন্দ্রসেনার উপরে জন্ম হইব আর সেমানে রান্ধি বাড়ি করে দেলে তুমি খাওতিব তোমার কিন্তু রতি প্রীতি নেই বলি রামচন্দ্র অভিশাপ দেবে সেটি লাগি প্লস মাইনাস টেনশন নেই না সে কথা তো জানো তো হো আচ্ছা সেই ত্রেতয়া যুগ সীতা দ্বাপর যুগের রাধা বাড়ি কিন্তু হ্যাঁ এই কথা কবার বাবা আরে দ্বাপর রে চন্দ্রসেনা তোমার নাম রাধা ছিলা
भारत माता अरे चंद्रसेना बोले बुझाई अरे अश्विनी कुमार मते देइथिले जरी अरे बृहस्पति पागकु करिथिले तियारी सत्य दूरे नथिया बांधिले बारे बांधिले गोपाले सत्य दूरे नथिया बांधिले बारे बांधिले गोपाले माया जंजाले नहीं गुरु माता जगोरे माता बुझोता माया जंजाले नहीं गुरु माता जगोरे माता बुझोता बृहस्पति पागको गइथिले तियारे सत्य जगै नरसिंह बांधिले द्वापरले बांधिले गोपाल आगै चंद्रा से आगाए राधिका काली गए गे सभी गाने गाली गए काका तरकारी बने कहो हिमा सिथा में कर पाए क्या तरी करो नाथमो कहा चाकरी सोनामो कहा चाकरी मनमो कहा चाकरी मत तो तेरा केटा हे मौजी दांत में खसली बना तम धाड़ी ऐसे करे के कोला अपनो मन में नहीं करो
কি মাটি জমি গরু পায় পিনা করি করি হো না খানো